न पहिला नाया करना करो, जेर बाद कुणसी लिंगेर बोलो कानी हम रेडी। पहिला आतान दोयवडी गोडी बंदगी, एर आंग आवच आयेनी पूछ लेरो, जेर बाद भजन। अहिल्या देवी वन खडका दिनी, वन पूजा पाठ करे, वर गोडी पर घाली। थांब रे, हे वर। भजन हनुच लगा ले, हनुच काही। मन हा वाले तर नाही मोबाईल हो। बुक न करती नी। निदान उनन कुणसो जूतो बोले तो उनन साथे महान बोलायचं तुम सांभळो। हनु काय करो? नाया करो, नाया करो। मारुती मामा कच कलागो, उ बोलच। हा। मार मुंडा टिप्स मारे रावच। मार मुंडा कुते लावच, मार मुंडा घमंड करे लावच, म का कोई एर आंग पूछलो अन तीन वणा केल लगाडो आये नी तो म पूछो नी तो कोनी भजन। निका रोड पकड़े। कोणी हनु 100 रुपया न बिगडायचं, सदारो नी तमा। अब डायरेक्ट सत्व बामण अति सेवावर तांडरी गंडावरती सरस्वती लक्ष्मी पूजा कीधी, सोमवारेरो लिंग र, बेटा संतान छेना, चार बेटान मांगी, कतच भजन इला रे बने जी। कोण पूछो पहिला? मन चाहिए, म बोलू। मा बोलू नी के? तम टाळा बोलायचो तांडे, लेकिन वो लाइन पुढे पूछो, वो लाइन हम जामाचा। ए, हम छे रे। अरे, से छोड़ देने को नहीं, होता नहीं मेरे साथ। हर तांडे हनुच करायचं। हर तांडे में हनुच करायचं। समुद्र मोबाईल दुश्मन पुरा दांगेर वाच। तमन आगे पुरा पहिला केरो मान पण मी छू तमोना। पहिला 350 50 दिन तो रोज। कुणसी एक शास्त्र का, कुणसी एक पौराणिक का, कुणसी एक पुराण का, देखो कुछ देखो शास्त्र मा काई घणी घणी काई। अब मारुति भिया एक नक मेलो, गोरख एक नक मेलो, संतोष सर एक नक मेलो, देखो सचिन एक नक मेलो, वो एक अभिप्राय ती जो जेर जेर अभिप्राय प्रकार जो लकमान मलाचा, वो हिसाबे पर जो लगाड़ते जामाचा, वो हिसाबे पर तुम भी बोलते जा रहे छो, करते जा रहे छो। अब कोई लगाड़ रे को तो वो गलती छे, ई गलती छे, काई? संतोष भाई, तमार गलती छे ने, अब हम काई केरे? अब तम लगाड़े छो ने। फॉर एग्जांपल केरो छू, तमारा दी ज्योतिर्लिंगम तमार तीन वाजगे, बरोबर। हाँ, निकल उन्हन तम पूछो, उन्हन कुणस लाइन आवचो, वो लाइन हम पकड़ा। निकल हम कराचो, हमने तो वो पकड़। निकल कुणसो पुराण पक्का वाच, मतलब वो तो लाइन बोला। अब नरनारी लगाड़ी नी पोटनारी हमने मालूम छे। अब लगाड़ा तो तमनो नौ न्यारी लगाड़ा। काई ना लगाड़ो, जब लगाड़े नी आता। लगाड़ा काई को? मत, मत या, संतोष या, मत। खाली पुराण। जेर सारू देखा, इदे, ए बरकू। इदे सायकोलॉजी एकच मनक्या लको का? मनोविज्ञान। 50 मनक्या लक मेले। मारुती लक मेलो, गोरकू लक मेलो, सचिन लक मेलो, अजय लक मेलो, से लक मेले। जेर जेर अभिप्राय मुलाकात कोणा, जो काई केमेल मेले छो, ऊ केमेल मेले छो। एक चला संतोष भाई, बुक तो तमने दे मेले छा, वो कुणसो सायकोलॉजिकली तम देख मेले छो, मेल मेले छो, हम भी तमार। अरे वो छोड़, छोड़, कळगे छोड़। कळगे छा, मन खाली केर व्यक्ती घमंड करे, जेर घमंड तुटच कस कोनी, मन गॅरंटी व्यक्ती, जेर सारू म काई क्यो, अन जे को सेवालाल गुडी कन वो तुम अहंकार करो नी, जे नाही नी, म छोड़ दूं चुप, पण जो माटी अहंकार करे, तो मुठी तुटणू बाहर कुछ। का? आज आता मोठ नळी बाई, 10 वर्षेती बोलरो छू। नानक्या वेतो शंकरे शांती राहायचं ना ते गुडी पर छू। हर वर टाइम भजन लगाडो छू म। पण ये तांडे बाई मन मालम छ कत काई पकडच कत कोनी गॅरंटी छ। हा, मन नाही तो, ए मोबाईल मत दो बा, तमन आवाज कोनी, कळत कोनी बोललो केरे ते। पण अब यूट्यूब चालू छ, लार कत रेवत भजे ते होते तीच काढे जाऊन छू मान। का तिसरा लिंगे जाऊन सवार लोक बोले काई कच? हे, हनुच बोलवे तो चुका यूट्यूब पे कच सवार लोक मन। काई जवाब दूं मग? अरे वा वा, शेरा गुत्ता ले बोलो, हमार मारुति मालम छ कोनी? बोला सेवालाल महाराज की। बोला राम महाराज की। देवी जसे भगवानेरो दर्शन लेरे ताणी, दोई वडी गोडी भाना हातेर माई खडग लेरे ताणी। पश्चिम दिक आणि पूर्व दिकेर माई शिव भगवानेन खडगा दे लागे। पश्चिम दिक आणि पूर्व दिकेन। पूर्व दिकेर माई। वाले वा। हातेर माई खडग लेरे ताणी छापा मारी दे। वाले गबरू। मारे साथी। पूजा पाटेर माई लागेला। अजी कोण आहे तो घणे देव मेले, एक एकच कोनी। घणो लांबो तर सोमनाथ लिंगेर में भी घणो रेगो, येर में भी घणो रेगो, अब डायरेक्ट तीसरा लिंगेर जावे। या वो बा, तो आपण का छोडेरो? हा ना। हा कोनी काई? हा, हा। एरे सारू वाट बताव छे लोक। आतोन चुकी तो लोक केरो जाय। शाबास। पुराणे मा घडेरो जाय। जशी टेमेन। अरे वा। याडीरो आशीर्वाद, जीवरो आशीर्वाद लेता। संतोष भैया, खाली अहिल्या देवीर एकच नामे पर हम एक दीड 20 मिनिट का नाका तो तम सांभळो। सांभळो। दुसरं काहीच केर नाही, खाली अहिल्या देवी पूजा कर। हा, हो बरे। हा। मग देख, भजन पूरच गोरख। देख, आपण दोन किडी नाही चाला। घोडे नाही चाला तो व्यवहार कोनी वात। अब किडी नाही चाले आपण। हा, वात वातच नाही। हानू चाले आपण बे नला दिया लागे। जना, नवनाथ जागे। एरो दर्शन कसो विये आणि याला कसो मार्ग लागते जाय आणि कूच आली करन केते बराबर। अरे वा वा। याडी बोले लगी शंकरेन। ए बा। ए बा। आओ तो। अरे दर्शनेती म उद्धार वेगी रे। अरे वा। पावन वेगी। अब काई ना पीठ बणेवाळ छन, म कुकवान चालेवाळ छन। तेरे सारू भगवान। अरे वा वा। वरदान देरोच बाई। कशा सारू? अरे वा। गलतीन शिक्षा मळणो हेमो लबाडी कोनी केरो तो। सांभळायला कशा सारू मळणो मालम? मनक्यान मालम पडणो की घमंड कजो कोनी चीज काई छ। अरे वा। मग कजो कोनी रावण घमंड येतो, 10 मुंडीरो रावण मरण चलो गो। आज ये जागे पर मन का केराई पाणी? मांगेर भजनेवाळेर पुरी तू मत कर के बोलो चिनी मन। मांगेर भजनेवाळेर टोचन करो तो। जर आता आये नी तो तम तांडेवाळ एक पण के देणो। तारो गलत छ, तारो करेक्ट छ, के काई तमुन काय होगो तो ऊ करी मन। पश्चाती केरे तिनी। का? कोनी बे, ये कोनी? भजनेवाळेन केरो कोणती मग? कुणी भजनेवाळेन? का? वा, ही कधी आहे रे? जरा देवा लोक विचार करा। अमरीश मन नाच केरो छी तो नाचेन कम छे रे मा। नाचेन कम छे, चलती बोलेन कम छे, कूदेन कम छे, पण का? ए, काय बोलरो छी रे, के दिए तो हमार नाचेरो बदले जाय, हमार मोटी हेट जाय ना भैया। आगे सोचन खोज मेलो हम। का? हम जे तांडे माई चलती लगा, नाचन बोलू छी यूट्यूब पर देख मेले तो तुम। अजी काई छ। मन तो आबे ती कोनी घरदारे ती देख रे तो नी तम। अरे वा। हा, कोनी काई? हा। हमार लक्ष्मण मामा क्यों? जेरो जेन करेक्ट को बा। मा तो चलरो कोनी। काम कररो कोनी मा तो। का? काई करू तमने ना? हा? तारो तो तार माथे मार भाटाजी फोड़ला। फोड़ला रे बात साहब, काई कर्या? हा, कोनी काई? देख, उदो तिमरी मेले रो, काई हिसाब छ, काई नहीं। जरा सारो। हा। आम तीसरा लिंगेन जायरो जरूरी छ, जाओ। पण न्याय आवे लगा छे, न्याय। अगर लोक केरे। व्यवहार चाले लगो, वता वता काही वेळ वेगीच गोरखनाथ। अशी वेळेन मालम साती, मा उद्धार वेगी आजेती के। कुमार राठोडे मोटनळी तांडेरो राम, रामेर बाण, बाण कुणसो वेतो, ऊ राम पाडो जकोण कुणसो बाण वेतो, ऊ कुण वेतो, ओर नाम काई छ? जनक राजार गडेर माई बाण पडो, बाणेर नाम काई वेतो? पिनाक नामेर बाण वेती, जेन राम पाडो तो। धनुष्य बाण वेती। ए, सांभळ द्या, कुमार, पिनाक, पिनाक। कशेरो वेतो, कुणसो वेतो कोनी, कशेरो वेतो। दधीची, दधीची। दधीची वेतो, दधीची। दधीचीर हाडकारो बाण वेतो, दधीचीर हाडकारो भगवान शिवे कने वेतो, शिव ले जाताणी भगवान रामेन परशुराम उठाए। हा, एरे सारो। कारण बनावाळो विश्वकर्मा पड गया वेतो। हा, कोनी काई? हा ने। घणदारे वाटा देखे रे छो। YouTube। तारे मोटो काम करो कोनी, आज काई करू केलो तू? हा, कोनी काई? काय लोक घणे डेंजर छ। या भगवान, आचे आचे गोडेती चलारे छे। अन चलावच बी। हा ने। काय म्हणून सांभळेरो, अन मोटनळी को तो आचे आचे भजने वात चमकच। अरे वा। चमक काय उदकच। छाती धड धड करच, ऐकना मा छाती कुठे। सात आठ तोन फोन करो छू, पण मार फोन पडो का? काई तर काईतरी कुठे बी पडो का? कसा डेंजर चिरो। हम ऊपर तो गपसे लावो छे। हा। सात गाडे फोन किलो छू। सब वर मोबाईल काढून देखो, कतरी मिस कॉल आहे मारी। काढे नी। काईतरी वाट पडी आहे काय? काय? का करे करू, का के? हर रोज काय म्हणू? मानलो तो। मानलो नी रे। जरा सारू कच। हाय रे सारू। येत लोक घण हसायनी। ए ठालो पालो तो फसाय। लोक चपचप हासे देनी, चलती बोले देनी। आणि आता भगवान केली हम कोडे। अरे फसायनी। ए लोक फसायनी। लॉक करो mobile. Sachin mobile lock करो। ए, रे, थोडा देना के मोबाईल। हा, काय, फ्री का? ए, मजा आवे, खुला ही दे। ये बोला। बेबी, अब काय वात, काय की लोक कोण बस। लॉक करा का तो पट्ट कपडे होता मुंड्या कन। रे छोड। अब काय की थोडा एक बात पूछो ना। हा। चावळेर दाणा एक वेळा फिचच लो। मान ले। बार बार फिचे नी। काय फायदो छे? छ तो छ, छे तो छे। मार बी मोबाईल घाण फोटो मार काय छे तो 12 ज्योतिर्लिंग पूरा फोटो। बरोबर। काय करेन चोरी करेरो आपणे? काय दांड घाले नी लोक आपणे सचिन। आपणे घणो सिक्योर छा। घणो सिक्योर छा आपणे म्हणजे। अजी घण लढेर छे बेटा। अजी घण लढेर छे। फोटो देखन काय करे? लाईन लाईन खतम। लागत नी बोलणो। ए सारू कचा। हा। करे भगवान। सर्वांगेर टप्पीर माई नाया वेलगा भजन आंग जाय देर छेनी, नाया वेगो जर बाद जाय देर बाद।